ज़हर प्यार जो। छा ज़हर कंहिंखे कॾहिं प्यार सां ॾिबो आहे? ससु ऐं नुंहुं जो तकरार त ॾाढी आम रवाजी ॻाल्हि आहे। अणबणत त सदियुनि खां हलंदी पई अचे ऐं ऋतुअ खे सचपच त इन ज़िंदगी खां पाइणी आहे निजात। छा करे हूअ? तॾहिं हुन चाचो हुनखे ॾिए थो हिकु ज़हर जी पुरी ऐं चएसि थो ज़रो ज़रो करे पंहिंजे ससु खे खाराए त बसि पाईंदीअ छुटकारो। तव्हांजी उणितड़ वधियल आहे न? बिल्कुलु। ॼाणण था चाहियो त छा ऋतु हिन में कामयाब थी या न? इन लाइ तव्हांखे ॾिसणी पवंदी असांजी टेलीफिल्म 9 बजे राति जो फेसबुक प्रीमियर शो में सूमर जे ॾींहुं 2 नवंबर। त तव्हीं यादि रखिजो, सभिनी खे ॿुधाइजो ऐं ॾिसण न विसारजो असांजी हीअ टेलीफिल्म जंहिंमें तव्हांखे हिन राज़ जो पतो पवंदो। अचो त ॾिसूं हिन जो हिकु ट्रेलर। नेरन मूंखे पूरे 9 बजे ई खपे। जे 9:15 बजे ॾींदीअ त भले न खणी ईंदी कर। बुख ई मरी थी वञे। चङो, जे खणी आई आहीं त अॼु खणी खां थी, पर सुभाणे खां नेरन मूंखे पूरे 9 बजे ई ॾिजांइ। छा चवंदो? गीता पाण चयो पे त कुंवार त पहिरां पढ़ी आई आहे। डॉक्टरनि मिठाण खाइण लाइ साफ़ मना कयो आहे, पर न, मुड़ंदी कान, मिठाण त खपेसि। कुंवार, तोखे सीरो चयो ठाहिण लाइ, अञा केॾी महिल ठाहींदीअ? घणी दफ़ा खारनि में, घणी दफ़ा तंग थी करे ऐं हिकु अधु दफ़ो हुन जी हालत ॾिसी, हुन जी तकलीफ़ ॾिसी दिलि में ख़्यालु ईंदो आहे त हिन खां बहितर आहे वाकई जे हिन खे मुक्ति मिली वञे त। ॾिस पुटु, हिन पाउडर जो अधु चमचो तूं पंहिंजी ससु खे रोज़ खाधे में खीर में पीआर। तूं ॾिसंदीअ त 3 महीननि में ई तुंहिंजी ससु धीरे धीरे शांतीअ सां पंहिंजी बीमारी खां मुक्त थी वेंदी। ममा खे त अॼु न सुभाणे वञिणो ई आहे। मुंहिंजो ऐं दीपक जो रिश्तो ख़राब करे पोइ वञे, इन खां त सुठो आहे। फाइनली कुझु मुंहिंजी सोच, कुझु काका जो लॉजिक ऐं हुन जो कन्विंस करण जो तरीक़ो। आख़िर शायदि मां काका जी ॻाल्हि त साथियों, तव्हांखे ही वीडियो कीअं लॻो? वणियो न? त यकदम सब्सक्राइब कयो असांजो YouTube चैनल। पाण बि ॾिसो, ॿियनि खे ॿुधायो।